जय भवानी, जय सेवालाल। तम देखरे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। 20 तारीख, 11वो महीना, 2024 साल, हरिभक्त पारायण गोपाल महाराज चौहान ओनुरो चतुर्मास समाप्त निमित्त भजन कार्यक्रम गोपाल महाराजेरे घर, शक्तिनगर तांडा, गाम डोनगाम, तालुका जुक्कल, जिल्हा कामारेड्डी, तेलंगाणा। गायक कवि गोपाल महाराज, श्यामा नायक तांडा, गाम वगदळ, तालुका नारायणखेड, तेलंगाणा। याडी, हा। तारे सिवाय केरो काई चालेवाळो छेनी। चालेनी। ए सेवा भाया। हो। अन सेवा भाया होता, राम राम महाराज, आम्हाला समाजेर माई 60-62 माई आपण। हा। आपणे कोर कोनी कन आजनो पण कोर आपण का तांडेन आय लागो। हा। आवडी कृपा तारीच छ रे राम राम महाराज, तारच, तारच। तारे बिना हमारे समाजेम वजाळो कोनी पडो, वजाळो ज। तोन ध्यान करे चा, करन तोन ध्यान ज। कर रे जा। गुरुदेव खाना माळा। वा वा। देखो महाराज, हाव। गुरुदेव कन मळा ज्ञान रे, कमी पडेनी ये मानवेन। कमी पडेनी मानवेन। गुरुदेव कन मळा ज्ञान रे, कमी पडेनी मानवेन। कमी पडेनी मानवेन। बोल भाई। वा, वा। देखो महाराज। हा बे। राम प्रभु राम रामच कस। हा। लवकुश। हा। एकदम दोई माळ जपरे ते। हा बे। लवकुश। हा बे। जना महादेव कन बेटो रो, नानक्या नानक्या बाळक। हा। अन कलागो, एक लागो, नानक्या नानक्या बाळक माळ जपरे कलागो। हा बे। अन जर परिचित देखो करन महादेव काई किदो? काई किदो? नागा छोडो वंदेरा काले। बोल भाई, बोल भाई, बोल। वा, वा। बोले कमी पडेनी मानवेला रे। कमी पडेनी मानवेला रे। फक्त गुरु चावच मन। हा। गुरु कन ज्ञान मळगो तो मनक्या कनाई चमक्याळो छेनी हमार गोविंद महाराज श्री। चमकेनी महाराज। लवकुश नाम महादेव। हा, हा। नाग सापनु फण काढरो कनेर फसकारा मारो पण वो तो नानक्या नानक्या बालक चमकेन तयार छे, चमकेन तयार छे। तार गुरु भी सामा महाराज, छेनी महाराज। बंसीलाल। बंसीलाल। बंसीलाल वरे वडीती 21 रुपया सहकार आवछ। भगवान ओन खाद्य करमार इच्छा। सेवालाल महाराज की जय। लवकुश रामेर औसीरो। बेट बेटा। बेट बेटा। हा। पण एक तो गोंधळार येतो कच गोविंद महाराज। आणि एकच औसीरो। हा। वाल्मिक ऋषी गोंधळार घाल दिनो तो करन कच। हा। पण वो दोई नागसाप फण काढून फसकारा मारत वो दोई चमकेन तयार छे, चमकेन तयार छे। मानव। हा। कना चमक्याळो छे, केती चमक्याळो छे, केती चमक्याळो छे। गुरु चावछ। गुरुर वात मोठ छे। गुरु बिना ज्ञान मळेनी मानवेन। गुरु बिना ज्ञान मळे करेल हमार गोपाल महाराज। चंद्रापुरेर महाराजेन गुरु कर मेलोच। काई महाराजेन? भीमराव महाराज। करेल गुरु बिना मार्ग मळेनी। करन केताणी हमारे गोपाल महाराज वडीती 51 रुपया सहकार आवछ। भगवान ओरे संसारेम आछो रकाडिये। वो जीवन आंगले जाय करमार विनती छे। सेवालाल महाराज की जय। असे गुरु बिना मार्ग मळेवाळो छे, मळेवाळो छे। छेनी। करेल 60-62 माई आपण समाजेर माई। हा, हमारे आल्हादरगेर हमारो भिक्खू महाराज, ई वात थोडी वन पटिको न पटिको खरी वात छे केताणी वरे वडीती 51 रुपया सहकार आवछ, भगवान आने खाती करमार इच्छा। सेवालाल महाराज की जय।